तारू हो, तोरा ढूढ़िया पर आईफोन ले ले, इतना फास्ट सर्विस। तू ही न कहत रहलू कि अब बतावा जरा कि इतना बढ़िया ऑफर के छोड़ सकेला। अच्छा एगो बात बतावा भौजी कि कौना बैंक से भइल है लोनावा? तो का हाल बा भाई लोग? हम आशा करो तानी कि रउआ लोग ठीक हो खब। आई पिकअप छिलदार आ चूहिया राज के एगो गाना आइल बा, आ जवन ढोढ़िया पर लोन के अप्लाई कइले रहनु आईफोन खातिर, उ लोनवा हो गइल बा। चली ना देखल जाओ कि कैसे भइल है लोनावा। चलो भाई। जरूर कोनो गड़बड़ कइले होखबे, अब अनहरिया में बुझाइल ना होई, आ हवा भरत खानी टायर फाट गइल होई, यही से भौजी छुए नइखे देत। ये सब क्या देखना पड़ रहा है? का मन करेला तोहर रे? कहीं मरवावे के मन करेला कि ना? ना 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 ये बात हम ना, लेकिन तू ही न कहता रे कि मन करता कि काट ली। ना ना कटिहे ना, लेकिन चटबे तो चाट सकता रे, लेकिन प्रॉमिस करी है कि कटिहे ना। हाँ अब तारा लगे 5 दिन खातिर कोनो ओने चांस नहीं के भैया भोसड़पुर वाला। ओने रेड जोन हो गइल बा, आ एने फ्री जोन बा। आवा चटपटा चाट के मर जा। का कहलू भौजी? ओ तेरी 1 लाख के लोन भी हो गइल। हाँ ये तो हम जानता नहीं कि तू कहत रहलू कि बड़ा फास्ट नु लोन भइल है भौजी तारा ढोलिया पर। ई बैंक के मैनेजर सब गोला होल पर नु लोन दे देता सोन। अच्छा एगो बात बताओ भौजी कि ई कौना बैंक से भइल है लोनवा? लेकिन क्यों? गांड दे दो। क्या बोला तूने? कैमरामैन जल्दी फोकस करो। इस साला देवर के किस्मत भी नु कितना हसीन होई, अपना भौजी का ढोढ़ी पर लोन ले लेता। एगो हमर भौजी बाड़ी, ई लोन के तो छोड़ा, रोज घर में कलेसे लागल रहेला। वाह रे किस्मत, वाह रे भौजी। तोहरा जैसन भौजाई न भगवान सबके देवो। ये बड़ी अच्छी बात कही है। अरे हाँ भौजी हम मान गईनी कि तू ढोड़ी पर अपना छिनार देवर के लोन दे देलू, लेकिन हमनी के का ढोड़िया का एक बीता नीचवा के हमनी के दे दे तू तो तोर जैती सहन ना। अगर तोहर विचार होए तो डोरिया पर लोन देता रू तो हमनियों के तनी दे दे तू तो हमनी होम लोन ले लेती। नहीं भौजी एगो हमो बात कही, अपना देवर के तो भौजी अपना ढोढ़िया पर आईफोन दिला देलू, तो हम तो अपन देवर ना है, लेकिन तनी दूरे के देवर हई। तो कहत रहनी है कि नीचे वाला तो खालिए न बा, ऊपर होम लोन दिला दे तू तो ठीके रही। ना मतलब कि अगर लोन दिला दे तो सर्विस हम बराबर टाइम पर देत रहती। अरे गलत ना सोची, हाँ सर्विस के मतलब कि EMI जवन बानू उ हम बराबर टाइम टू टाइम पे करत रहे भौजी। अब देखी लोगिन, हम तो भौजी से रिक्वेस्ट कैले बानी होम लोन खातिर। तोहनियो लोग जान तनी रिक्वेस्ट कर दो, तो नीचे कमेंट करके भौजी ने रिक्वेस्ट कर दो, कहीं होम लोन हो जाए तो तोहनियो के एक दिन खातिर रहे देम अपना घरवा में। मिला तनी अगला वीडियो में जाए दी लोगिन होम लोन अप्लाई करे के हुई बैंक में। कौना बैंक में हम कर दी लोन अप्लाई तनी बताई तो लोगिन। मिला तनी, बाय बाय, टेक केयर, जय हिंद।